पीछे बीजेपी के एक नेता ने मुझे एक दिन कहा, "जनाब, आपको भी बड़ा शौक है राजनीति में आने का।" ओ भाई, तुम आ गए हो, तुमने कौन से, क्या कहते हैं, आसमान उतार लिए जो हम आकर उतार लेंगे? तुसें जिम्मेवारी दित्ती ही ना असें, एह् तुं'दा कम्म ऐ, लब्भा दा सामने तुं'दा केह् कम्म ऐ। मी कदें-कदें सनांदे हे, आखा दे इं'दा बड़ा कनैक्शन ऐ, एह् इ'यां करदे, एह् उं'दे कन्नै बी कनैक्टेड रौंह्दे, एह् इं'दे कन्नै बी कनैक्टेड रौंह्दे। ते मी सनाओ ना, एह् मां, एह् कैह्ली परेशान ऐ अज्ज? एह् मां आखा दी असेंगी, आखा दी, "में पैंशन लैन गेई, पैंशन इसी थ्होनी चाहिदी, 500 रपेआ।" एह् आखा दी, मी निं पता। तुस गे, 500 रपेआ कैह्ली दित्ता तुसें? ओह् उत्थुआं दुहार चुक्कियै दित्ता। अच्छा, नेईं, कैह्ली दित्ता? जरूरत केह् ही देने दी? केह् आखा दे, देना जरूरी ऐ? उ'ऐ बनाना। कागज बनने 500 रपेऽ। एह् लैओ हिसाब। होई सकदा कागज ते कोई भारे होन। हां, कि केह् चाहिदा? 1000 रपेऽ पैंशन। पैंशन चाहिदा। 1000 रपेऽ तां इसी अगर 500 रपेआ देना पौंदा, ते एह्दा मतलब अगर तुं'दी स्कीमां फेल न। जिसलै चुनाव होने, बड्डे लीडर ने आना, उ'नें शोर शूर पाना, ठीक ठाक, चुनाव असें जित्ती लैना। जिसलै तुं'दे दमाग च एह् गल्ल आंदी ना कि भाई असें ते लोकें दे कोल जाने दी जरूरत नेईं ऐ, साढ़े कोल ते ऐ इक गिद्दड़ सिंगी, सुंघाई ओड़ो लोकें गी ते चुनाव जित्ती जाओ, ते उ'नें केह् जरूरत ऐ लोकें दे बिच आने दी? जिसलै आतंकियें ने ओह् कायर हरकत उत्थै उधमपुर कीती, ओह्दे बाद केह् होआ? सारी दुनिया कट्ठी होई, नारे बी लाए, शोर बी पाया, शैल ठीक ठाक, मुर्दाबाद जिंदाबाद बी ठीक ठाक होआ। पर उस मुर्दाबाद जिंदाबाद दा, मी सनाओ, इस घर गी केह् फायदा थ्होआ? कार्यक्रम गल्लै दी गल्ल च तुं'दा सुआगत ऐ। गल्ल अज्ज में करा करना, जिस बेल्लै बी कुतै आतंकवादी वारदात होंदी ऐ जां आतंकवादी अपनी काली करतूत कुतै करदे न, ते उसदा शकार जेह्ड़े साढ़े कुतै नौजवान होंदे न जां कोई बजुर्ग होंदा ऐ, शहादत पांदा ऐ, उसदे बाद अस दिक्खने आं भई लीडरें दा बी मेला जन लग्गी जंदा ऐ। इक कोला इक दौड़दा सामनै पुजदा ऐ, पर बाद च जिस बेल्लै म्हीना, 2 म्हीने, 3 म्हीने गुजरी जंदे न, उसदे बाद उ'नें घरें दी केह् हालत होंदी ऐ, ओह् तुं'दे सामनै ऐ। पिछले दिनें बी तुसें दिक्खेआ कि अस दीपू दे घर गे, ओह्दे घरै दी बी हालत दिक्खी लेई, ते हून तुसें चग्गरै दी बी घरै दी हालत तुसें दिक्खी गै लेई होनी ऐ। ओह्कड़ी खबर जेह्ड़ी तुसें साढ़े इस चैनल उप्पर दिक्खी ही, पर हालत केह् ऐ उं'दी? मां साढ़े कन्नै ऐ ते मेरे कन्नै सैयद जुनेद हाशमी होर न। तो हाशमी साहब, शहादत जेल्लै होंदी ऐ, जेल्लै आतंकवादी दी जेह्ड़ी काली करतूत ऐ, जेल्लै बेचारे, में केह् आखां भाई, निर्दोश लोक जेह्ड़े, जिंदा कुसै कन्नै कोई लैना देना निं ऐ, उं'दा इन्ना गै लैना देना ऐ कि ध्याड़ी लानी ते अपना टब्बर टोर पालना। जेल्लै उं'दी शहादत होई जंदी ऐ और जिस बेल्लै घरा च कमाने आह्ला कोई निं होऐ, जि'यां एह् मां साढ़े कन्नै बैठी दी ऐ, स्हारा कोई निं ऐ, ते केह् गुजरदी ऐ उं'दे पर? सागर जी, जिसलै अस एह् प्रोग्राम करदे, इस प्रोग्राम च साढ़ा मकसद रौंह्दा ऐ कि लोकें गी गल्ल बी सनाचै ते कन्नै लोकें गी थोह्ड़ा मौका देचै कि लोक हस्सन, लोक थोह्ड़ा गुड फील करन। साढ़ी कोशिश रौंह्दी, तुं'दी ते मेरी। पर अज्ज जिसलै में मनसा ग्रांऽ दे कोल कोल आए दा हा ते चग्गर दे घर जिसलै में पुज्जेआ ते मनै च इक सवाल आया। ओह् सवाल एह् कि आखा दे घर घर गैस पुज्जी गेदी, घर घर चु'ल्ला पुज्जी गेदा। जनाब, कोई घर निं रेहा जित्थै गैस निं पुज्जी, चु'ल्ला निं पुज्जा। में अंदर तुप्पा दा हा, चु'ल्ला लब्भेआ निं मी कुतै बी, ना गैस लब्भी। ते इं'दा टीन जेह्ड़ा उप्पर ऐ, एह् टीन गी दिक्खियै मी लग्गा दा हा कि इत्थै कदें बी कोई गैस लग्गी निं, ना कदें कोई चु'ल्ला इत्थै पुज्जेआ। ते जे इं'दे घर गैस निं, जे इं'दे घर चु'ल्ला निं, ते इक स्कीम होई। ओह्दे बाद आखा दे प्रधानमंत्री आवास योजना, उसी पैह्ले आखा दे इंदिरा आवास योजना, नांऽ बदली ओड़े दा, नमां नांऽ आई गेदा इंदिरा आवास योजना। अस इत्थै पुज्जे, असें सोचेआ इंदिरा आवास, पर प्रधानमंत्री आवास ते थ्होए दा होना इ'नें। ओह् प्रधानमंत्री आवास ही थ्होए दा, एह् गरीबें गी थ्होए दा प्रधानमंत्री आवास। एह् चग्गर दी माता जी, इक शहीद दी माता जी, ठीक ऐ, एह् उं'दी माता जी न। इ'नेंगी ओह् प्रधानमंत्री आवास बी निं थ्होए दा। कन्नै पल्लवी जी ने जेह्ड़ी स्टोरी कीती दी, दिक्खो स्टोरी च इं'दा जेह्ड़ा टीन ऐ, ओह्दी हालत केह् ऐ। हां, मघोरियां होई दियां टीनां। और नेताएं, अफसोस होंदा मी, जे तुस इस गरीब दा टीन निं चेंज कराई सकदे, ते तुं'दी जरूरत केह् इ'नेंगी? हाशमी साहब, सरकार दी बक्खी दा लगातार स्कीमां चलाइयां जा करदियां, लोक फायदा लै करदे न, इस बिच बी कोई दो राय निं ऐ। प्रधानमंत्री आवास योजना। सनाओ ना, कुद्धर फायदा लेआ दे लोक? जित्थै लोकें दी पहुंच उप्परा तक्कर ऐ। पहुंच दी गल्ल बी निं करा दा में। अगर तुस आखा दे शिड़का उप्पर, इ'यै में तुसें मेरी गल्ल सुनो ना, रोड साइड अगर तुस कुसै गी फायदा देआ दे, एह्दा मतलब तुं'दी गड्डी उत्थै पुजदी ऐ, उ'नेंगी फायदा थ्होंदा। जेह्ड़ा रोड उप्पर ऐ, जेह्ड़ा गरीब ऐ, में आखा दा चग्गर दी गल्ल करना में, जिसलै आतंकियें ने ओह् कायर हरकत उत्थै उधमपुर कीती, ओह्दे बाद केह् होआ? सारी दुनिया कट्ठी होई। कट्ठे होने दे बाद दुनिया ने केह् कीता? नारे बी लाए, शोर बी पाया, शैल ठीक ठाक, मुर्दाबाद जिंदाबाद बी ठीक ठाक होआ। पर उस मुर्दाबाद जिंदाबाद दा, मी सनाओ, इस घर गी केह् फायदा थ्होआ? एह् इं'दा पिच्छे लैटरिंग ऐ इं'दी, ओह् बने दा स्वच्छ भारत अभियान। एह् तुसें में मजे आह्ली गल्ल सनां, हिंदी च में तां करियै सनाना कि साढ़े जेह्ड़े डीसी उधमपुर, हां, तुस हिंदी च करो गल्ल। मैं डीसी उधमपुर की, उ'नें पता नहीं उसी डोगरी समझ आंदी कि नहीं आंदी। डीसी उधमपुर को ये मालूम होना चाहिए कि आपने ऐलान करके कहा कि उधमपुर ओपन डिफिकेशन फ्री हो गया, यानी उधमपुर में अब लोग कहीं बाहर शौच करने नहीं जाते। हमने पक्के बाथरूम बना दिए। ये आपका बाथरूम है, ये बाथरूम का दरवाज़ा है आपका, ये आप बाहर कपड़े वाला बाथरूम बना रहे हैं, ये महिलाओं के लिए कितना सुरक्षित है? ये क्या कहते हैं, किसी के लिए भी सुरक्षित बाथरूम है कि नहीं है? अगर यहाँ वो लैट्रिन नहीं बनी है, अगर यहाँ प्रधानमंत्री आवास नहीं है, अगर यहाँ पर चूल्हा गैस का नहीं पहुँचा, अगर यहाँ पर गैस नहीं जल रही, अगर यहाँ पर जल जीवन मिशन के तहत नलका नहीं पहुँचा, अगर पक्की इनकी बिजली की तार अभी तक नहीं लगी हुई है, तो मैं पूछना, मतलब, मुझे बड़ी हैरानगी होती है। पीछे बीजेपी के एक नेता ने मुझे एक दिन कहा, "जनाब, आपको भी बड़ा शौक है राजनीति में आने का।" ओ भाई, तुम आ गए हो, तुमने कौन से, क्या कहते हैं, आसमान उतार लिए जो हम आकर उतार लेंगे? तुसें जिम्मेवारी दित्ती ही ना असें, एह् तुं'दा कम्म ऐ। लब्भा दा सामने तुं'दा केह् कम्म ऐ? तुं'दा कम्म बस इन्ना कि जिसलै कुतै शहादत होंदी, जिसलै कुतै कोई बंदा शहीद होंदा, तुस उसलै ट्वीट बी करदे, तुस उसलै वीडियो बी पांदे, तुस उसलै बवाल बी ठीक ठाक करदे, लेकिन जिसलै ओह् कम्म, जिसलै महीना, 2 महीना, 3-4 महीना होंदे, ओह्दे बाद तुसें बी इं'दी ना कोई जरूरत, ना इं'दे कन्नै तुसें कोई गल्ल करनी, ना इं'दे घर तुसें दोबारा परतियै आना। दिक्खो, गल्ल तां बढ़दी सागर सर जी, जे तुस इं'दे घर आंदे रहो, इं'दे कन्नै तुं'दी बातचीत रौह्नी चाहिदी। तुसें पता होना चाहिदा कि मां केह् करा दी, तुसें पता होना चाहिदा कि एह्दा भ्राऽ केह् करा दा, तुसें पता होना चाहिदा घर दा केह् बना दा। अस ते सुनदे हे बड़ा, तुस बी मिगी कदें-कदें सनांदे हे, आखा दे इं'दा बड़ा कनैक्शन ऐ, एह् इ'यां करदे, एह् उं'दे कन्नै बी कनैक्टेड रौंह्दे, एह् इं'दे कन्नै बी कनैक्टेड रौंह्दे, एह् उप्पर बी कनैक्टेड रौंह्दे, एह् थल्ले बी कनैक्टेड रौंह्दे। ते जे इन्ना कनैक्ट ऐ तुं'दा, जे तुस इन्ने लोकें दे कन्नै मिलदे रौंह्दे ओ, ते मिगी सनाओ ना, एह् मां, एह् कैह्ली परेशान ऐ अज्ज? एह् मां आखा दी असेंगी, आखा दी, "में पैंशन लैन गेई, पैंशन इसी थ्होनी चाहिदी, 500 रपेआ।" एह् आखा दी, मिगी निं पता, सच्च ऐ झूठ ऐ, मां गी पता होना चाहिदा। जे अफसर तुस गए, 500 रपेआ कैह्ली दित्ता तुसें? चुक्कना दित्ता में, 6-7 म्हीने होई गे दित्ते। अच्छा, कैह्ली 500 रपेआ दित्ता? ओह् उत्थुआं दुहार चुक्कियै दित्ता। अच्छा, नेईं, कैह्ली दित्ता? जरूरत केह् ही देने दी? केह् आखा दे, देना जरूरी ऐ? उ'ऐ बनाना। कागज बनने 500 रपेऽ। एह् लाओ हिसाब। होई सकदा कागज ते कोई भारे होन। में आखा ना, कागज पत्तर ताईं अगर इस मां गी, जेह्ड़ी मां आखा दी कि 1000 रपेआ मी पैंशन चाहिदी, 1000 रपेआ मां गी केह् चाहिदा? 1000 रपेऽ पैंशन। पैंशन चाहिदा। 1000 रपेऽ ताईं इसी अगर 500 रपेआ देना पौंदा, ते एह्दा मतलब होगा तुं'दी स्कीमां फेल न। किन्ने अफसोस आह्ली गल्ल ऐ। केह् कारण केह् ऐ और जिम्मेदार कौन ऐ एह्दा कि ओह् चीजां जेह्ड़ियां इ'नेंगी थ्होनी चाहिदियां, नेईं थ्होआ दियां, हाली के ओह् चीजां सरकार कोल हैन? गल्ल बेसिकली एह् ऐ जनाब, तुं'दा जिसलै इक बड्डा लीडर उप्पर होंदा ना, जिस लीडर दे नांऽ उप्पर तुसें वोट थ्होंदा, जिस लीडर दे कारण तुस चुनाव जित्ती जांदे ओ, ते तुसें चिंता कक्ख निं। तुसें पता यार, असें करना कक्ख निं, बौह् घर आराम कन्नै, मजे कन्नै नंद मारो। जिसलै चुनाव होने, बड्डे लीडर ने आना, उ'नें शोर शूर पाना, ठीक ठाक, चुनाव असें जित्ती लैना। जिसलै तुं'दे दमाग च एह् गल्ल आंदी ना कि भाई असें ते जां लोकें दे कोल जाने दी जरूरत निं ऐ, साढ़े कोल ते ऐ इक गिद्दड़ सिंगी, सुंघाई ओड़ो लोकें गी ते चुनाव जित्ती जाओ। ते जिसलै उ'नें एह् पक्का यकीन कि साढ़े कोल गिद्दड़ सिंगी पेदी, ते उ'नें केह् जरूरत ऐ लोकें दे बिच आने दी? अगर गिद्दड़ सिंह उ'नें पता होना, अगर उं'दे दमाग च एह् गल्ल होनी ही चाहिदी ही कि यार असें लोकें दे बिच परतियै जाना, असें लोकें दे बिच जाइयै फिर उं'दे कन्नै गल्ल करनी, उं'दे रिक्वेस्ट करनी, गुजारिश करनी कि असें वोट पाओ, ते उ'नें परतियै वापस इं'दे कोल आना हा, इं'दे कन्नै गल्ल करनी ही, इं'दी मदद होनी ही। हून दिक्खो, इं'दा कच्चा कोठा बनना पक्का चाहिदा हा ना, टीन ते कम से कम चेंज कराई ओड़ो, अगर बाकी कुछ नहीं करी सकदे ओ। ते तां में तुं'दे कन्नै गल्ल करा दा हा। हाशमी साहब, ऐसी गल्ल नहीं है कि उधमपुर जिले च बड़े कमजोर कोई लीडर न, बड़े कद्दावर लीडर न, बड़ी दूरा तकर अप्रोच ऐ। इन्ना होने दे बावजूद बी अस दिक्खा करने आं कि उस मकाबले दी तरक्की निं इद्धर होई ऐ, ना इन्नियां सुविधां लोकें गी थ्होइयां न। तो क्या कमजोरी कुत्थै र'वा दी ऐ? दिक्खो, नेतें दी असें गल्ल करनी निं। गल्ल में तां नेतें दी निं करदा कि नेतें दा बी अजकल एह् होए दा कि जिसलै तुस मेरी सपोर्ट च कोई गल्ल करदे ओ जां कोई खबर लांदे ओ जेह्दे च तुस मेरी तारीफ करदे ओ ते तुस बड़े शैल पत्रकार ओ। जे तुस मेरी त्रुटियां दसदे ओ लोकें गी, जे तुस दसदे ओ कि नेता जी कुद्धर कुद्धर कमजोर ओ तुस, ते फिर तुस ठीक पत्रकार नेईं ओ। ते में नेतें दी गल्ल निं करनी, उ'नें करी लैन दो जेह्ड़ा उ'नें कम्म करना। में गल्ल करा दा सरकार दी, में गल्ल करा दा अफसरें दी, की के जेह्ड़े इस बेल्लै अफसर लग्गे दे, जेह्ड़ी सरकार इस बेल्लै चला दी, अफसर बहुत अच्छे न। सरकार जेह्ड़े, खास तौर पर जेह्ड़े नौजवान डीसी डूसी लग्गे दे, इ'नें जिसलै कोई चीज़ पता चलदी ना, फौरन ओह्दे उप्पर एक्शन करदे। तां में आखा दा, इं'दी जिम्मेदारी बनदी, इ'नेंगी पता करना चाहिदा, झग्गर कुत्थै रौंह्दा, झग्गर दा घर कुत्थै ऐ। असें सनाओ, झग्गर दी पोजीशन केह् ऐ? असें सनाओ, झग्गर दे घर लैटरीन ऐ, झग्गर गी गैस थ्होई दी, झग्गर दा मकान पक्का ऐ नेईं ऐ, झग्गर गी नलका थ्होए दा नेईं थ्होए दा, झग्गर दा बिजली दा कनैक्शन पक्का ऐ नेईं ऐ, झग्गर दी माऊ गी पैंशन थ्होई दी ऐ नेईं थ्होई दी। एह् सारा कम्म कुसदा करना ऐ? ग्राम सेवक केह् करा दा इत्थै? पंच सरपंच केह् करा दे? ओह् इन्ना, में आखा ना, रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट दा इन्ना, में आखा ना, इत्थै नैटवर्क ऐ कि जरूरत ही नहीं उ'नें, बस इक फोन करने दी जरूरत ऐ, सारा किश पता चलना। फूड सप्लाईज डिपार्टमेंट, कि इं'दा जेह्ड़ा स्टोर कीपर ऐ, उसी नहीं पता मां जी दा हाल केह् ऐ? स्टोर कीपर गी ते पता होना चाहिदा ना। ते मिंटें दा कम्म ऐ, इ'यां डीसी ने फोन इक चुक्कना, उसी सारा किश पता चली जाना, भाई एह्दी कि'यां मदद असें करनी। ते तां में आखेआ अज्ज कि अस इ'यां जिसलै लाइटर मूड च गल्ल करदे, ते कल इक साढ़े दिक्खने आह्ले न, उ'नें साढ़े वीडियो दे थल्ले इक कमेंट कीते दा हा, आखा दा हा, "एह् जेह्ड़ा तुस कम्म करा दे, एह् तुसें गी शोभा निं दिंदा। तुस बड़े सीरियस पत्रकार ओ, ते जेह्ड़ी सीरियस पत्रकारिता तुस करा दे, तुस उ'ऐ करो।" सागर सर, कल गल्ल एह् ऐ, जब आप अपनी बात कहना चाहते हैं और आप बात सुनाते हैं, बात के सुनाने के दो ही तरीके हैं। या तो आप बड़े प्यार और बड़ी मोहब्बत के साथ बात सुनाएंगे, या आप जोर से किसी को बात सुनाएंगे। आपने प्यार मोहब्बत से भी सुना लिया, आपने जोर से भी सुनाया, न इनको प्यार मोहब्बत से सुनाई दिया, न इनको जोर जोर से बोलने से सुनाई दिया। जब दोनों तरीकों से बोलना इनको सुनाई नहीं दे रहा, तो फिर एक ही तरीका है, जिसे सैटायर कहते हैं, कि आप दाएं बाएं करके, गोल गोल घुमा के बात करते हैं कि कम से कम रात को जो लोग मेरी और आपकी बैठकर वीडियो देखते हैं, अगर कोई बदलाव आ रहा है या नहीं आ रहा है, कम से कम वो हंसें तो सही, थोड़ा रिलैक्स तो करें, थोड़ा खुश तो हों, थोड़ा उनको ये तो लगे कि सिस्टम को कोई गलत या सही कह रहा है। ये करने की ज़रूरत है। अब लोग कहेंगे कि नहीं जी, ये तरीका ठीक नहीं, वो तरीका ठीक नहीं। भाई, आप गंभीर लोगों की बात कहाँ सुनते हो भाई? जो लोग बड़ी सीरियसनेस के साथ आपको सुबह से लेकर शाम तक बातें बताते हैं, आप तो उनको बेवकूफ़ कह देते हो। जो लोग आपको बड़ी शालीनता के साथ बताते हैं कि सिस्टम के अंदर क्या कमजोरियां, आप तो उनको पागल कह देते हो। आप तो, मतलब, किसको मानते हो आप? आप तो सबको कहते हो कि सिस्टम के सभी लोग ऐसे कैसे हैं। तो इसलिए हम जब कोई बात कहते हैं, मैं और आप, उसका मकसद ये होता है कि सिस्टम के अंदर बदलाव आए, लोगों की मदद हो। और यहाँ भी अगर हम झग्गर के घर पहुँचे हैं, मकसद सिर्फ ये है कि इस गरीब माँ की मदद हो, इस गरीब माँ का हाथ बटाने के लिए, इनकी मदद करने के लिए नेता लोग आएँ, राजनीतिक लोग आएँ, सरकार आए, ताकि इस माँ को भी पता चले कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हों या गृह मंत्री अमित शाह हों या केंद्र सरकार हो, उन्होंने जितनी भी स्कीमें बनाई, उस स्कीमों में इस माँ के लिए बड़ा कुछ है, लेकिन इस माँ तक वो सारी स्कीमें पहुँचे तो सही।